जय जोहार संगवारी। संगवारी हो, आज हमन आए हन आप मन के लिए एक नया वीडियो लेकर के। तो संगवारी हो, आप मन हमर वीडियो ला देखाओ और मजा लो। तो संगवारी हो, चलो आप मन, हमन आगे बढ़थन वीडियो में। तो संगवारी हो, आज हमन बताने वाला हन कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पहली बार भूत वाला फिल्म बने हवे, जेकर नाम है मैं दिया अउ तैं मोर बाती। संगवारी हो, आप मन ल ये फिल्म में कॉमेडी, एक्शन और रोमांस देखे ला मिलही संगवारी हो, और साथ ही ये फिल्म में आप मन ल इमोशन देखे ला मिलही, और ये फिल्म में आप मन ला डरवाए बर भूत घलो देखे ला मिलही संगवारी हो। और डरहा झन, ये फिल्म में निकलही। छत्तीसगढ़ी फिल्म में पहली बार ऐसे भूत वाला फिल्म बनाए गए हैं और आप मन के मनोरंजन के लिए। तो संगवारी हो, यह फिल्म आप मन के नजदीकी सिनेमा घर में 4 मार्च के आने वाला है, तो आप मन जरूर देखिए। एकर पोस्टर ला आप मन देख सकत हव, भूत एमा आप मन ला दिखत हे पोस्टर में, और साथ ही एमा नीचे में बइगा घलो दिखत हे आप मन ला, जोन संगवारी हो, यह फिल्म के डायरेक्टर है अभिषेक सिंह और ये फिल्म के निर्माता है पवन तातड़े। ये फिल्म बहुत ही अच्छे तरीके से अभिषेक सिंह फिल्माए गए, तो आप